रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्रीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः
दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते
नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं
महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते
हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलिकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ
रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः। ॐ ह्लीं हनुमन्ते रुद्राय नीलकण्ठाय महाधनुः दुर्गाय हनुमन्ते नमः।